बोध्या, ओ बोध्या, बोध्या, तने थारी माँ की सोगन से पहली मत देखे जो पतंग मैं लूटूला। अरे तावळिया तसी, इने तो मैं लूटूला। ओए बोध्या, बोध्या यार, मारो भाई जैक, इने तो मने लूट लेबा दे यार। ओए बोध्या, बोध्या देख लीजे, माँ की सोगन से माँ मर जाएली, ओए। अरे मर जा मत कोई, माँ मरे चाहे डोकरो, पण आ पतंग मैं तने धरी कोन द्यूं। बोध्या राजी राजी पतंग दे दे, नहीं तो चोखी बात कोन लागेली। अरे चोखी अर बुरी मैं कह दियो, मैं धरी कोन द्यूं, कोन द्यूं, कोन द्यूं। कोन दे? कोन द्यूं। कोन दे? कोन द्यूं। दे दे यार बोध्या, देख यार, मैं सुबह को एक भी पतंग को लूट्यो और तू अत्ती सारी लूट लियो। देख, आ पतंग दे दे न मने। नहीं भाई विष्णु, आ पतंग तो मैं तने धरी कोन द्यूं, काई छे कि आ पतंग उड़बा में बढ़िया छे। तो यार बोध्या, तू एक काम करे ने, आ पतंग ने देख तो ये और लुटेड़ी छे, आम सु दे दे। अरे आम सु भी कोन द्यूं भाई विष्णु, आपां पतंगा को व्यवहार राखां ही कोने, साफ कहणा और सुखी रहणा। की मार देऊं गाल बोध्या, ये पतंग आज थारा ही थारा हाथ आ री छे जणा ज्यादा श्यारी दिखे। डट जा बेटा, की मार देऊं गाल, ये मारा हाथ ना आई तो थारा भी हाथ कोन आबा द्यूं। आ ले, अरे बाण के बोध्या चक्कर आगा, आ ले, आ ले, आ ले बोध्या, अरे बाण के चक्कर आगा, आ ले, आ। बावली पतंगा ने क्यों पाड़्यो? ओ, आ ले बाण के चक्कर आगा, आ ले चक्कर आगा। पर बुढ़ावलो चक्कर काट दिया। बावली पतंगा ने क्यों पाड़्यो? अरे तू यार बोध्या, मैं कोई चार कर थोड़ी पाड़ी छूं। ए तो मने चक्कर आगा और फाट गई। आ ले, अरे बाण के एक और बार चक्कर आगा, आ ले। तो बेटा मैं काढूं तावळा चक्कर, सोनी काश बावली पतंगा ने क्यों पाड़्यो? ओए बोध्या। ओए, देलो कोनी? ते बता तो फेर मावली पतंगा ने क्यों पाड़ी, ये बता पहली। बोध्या यार, मैं कोई चार कर थोड़ी पाड़ी छूं यार, चक्कर आगा और फाट गई। बेटा, मैं तने नीका ढंग सु जाणू छूं कि तने चक्कर आया छे, काई आया छे। तू तो मावली पतंगा का पीसा दे। काई पीसा वीसा कोनी भाई, यार पीसा ही होता तो फेर मैं या पतंग थोड़ी लूटतो डोलतो, दुकान वाले जार लिया तो और उड़ाई लेतो। चोखो तो रिप्या ने छे के, तो तू एक काम कर, तू ए मावली जत्ती भी पतंगा पाड़्यो छे के, अत्ती पतंगा लूट दे। नहीं भाई, देख, आपणे सु तो लूटे भी कोन जाए, साफ कहणा सुखी रहणा। विष्णु राजी राजी लूट दे दे, नहीं तो तू एक दिन बेटा स्कूल में कोन गयो छो और कूचा के पाछा लुक्यो छो के, बा बात तावळी जीजी ने जार बता दूला। अरे यार बोध्या, तू भी यार काई गेल की बातां ने याद करे छे, हैं? भाई छे कोन मारो? भाई तो छूं। तो फेर यार भाई के बीच में जीजी कठ सु आगी? यार बात बात में जीजी ने बीच में यार घुसेड़े छे। पतंगा की तो बात छे की पतंग तो लुटवा दूला। बस तू तो दादा भाई मारी जीजी ने मत कह दीजे यार, गरीब आदमी छूं, रसगुल्ला खार टाइम पास करूं छूं। हाँ, चोखो कोन बताऊंला, मने तो तू राजी राजी मावली पतंगा लुटा दे। ले चाल तो चाल, कठी ने उड़ री छे पतंगा, देख तू तो। स्टैंड ओड़ी चाल, इठे तो कोना हो बे, बाहर देख बुंदे की चाल की। ले चाल तो चाल। अये राम प्यारी बाली, तू कठे कोन गई काई अबकाले सकरात पेराबा ने? अरे रामा री, जातू तो छी, अबकाले मैं भी मारी छोटकी नणद ने सकरात पेरार आबा में छी, पण काल रात ने बीकाला बी काके सुसरा के अचानक ही कां ठी काई होगो, जो रामा री रातू रात ही बीने डाकखाना में लेर भाग्या। रामा री, बी काई अचानक ही काई हो? अबार 4-5 दिन पहली मैं पोस पड़ा में जीमबा गई छी बाके, जणा तो वो नीका नीका छो। अये नीका नीका ही छो, पण आजकल आ री बीमारी को कोई विश्वास कोने। या चालता फिरता आदमी ने ही टप दे ही उड़ा दे छे। जणा ही कोन पेरा री मैं तो, भाई चारूं मेर ने बातां हो जाए कि माके तो मिनख मर रिया छे, ए रांडा सकरात पेराती डोल री छे। वो काम तो तू बहुत ही बढ़िया कर ली। कोई बात कोनी, आगली बार पेरा दीजे। ये आगली बार तो पेरा दूली, पण बी सामान का 2-4 हजार रुपया तो लागा मारे। ये कोई बात कोनी, सामान ही सामान है, काई रोज है। अब यान की टेम में पेरा भी तो कोन सकेगी। हाँ, खैर थारी बात भी सही है। ले तू तो देख अभी थारा भाई ने फोन करे ना कठे सी आगो। रामा री मैं सारो काम इया किया छोड़ री छूं। अये फोन काई करूली रे बड़ींजा कने, बा ई वेर तो बे आगा। अये आगा तो फेर बा तने पल्ली वल्ली बिछा देर कुर्सी घाल दे, नहीं बे बैठीला कामळ है। तू इयां ही ढीली सांड वेर मारा कने बातां में लाग री। अरे हाँ, सांस्यां भी थारा बालम जी ने तो बुला ले, बी बिना इबे कुण ने सकरात पेरार जाएला। की जीजी ने रो मारी बाण, अब काई बताऊं तने, मने तो माराळो मोट्यार रांधर खागो। मैं सुबह ही नट दी छी बीने, भाई आज त्योहार को दिन छे, कड़े ही मत जाजे। पण नटता नटता जीजी को कसम भागगो। अये भागर कड़े गयो छे रे, इंडे ही ढाणी में कोई सु रामा श्यामा करबा गयो होलो। मैं कर लियो रामा श्यामा, राम को नाम लेर तो वो राजी कड़े छे, बीने तो बाप कणा गावणा ने कुलैया सी चाहिए। तू तो ये कर, चंदेक भी मारी भोजाई कन बैठ जा, बीने तो मैं पकड़ लेऊं छूं। ए भोजाई सु तो मैं बोल लेसूं, आज मैं घणा दिना सु मिला ली। पेली नरेगा में काम करे छी जणा साथ बैठी छी, के आज बैठा ली। अरे बोद्या, पतंग गई, भाग पकड़ बीने। बोद्या साला और कोई का हाथ ना जाए, भाग साला। अरे बोद्या साला तार तार आराम सु। अरे तार पड़ेगा पूंछड़ा में, तू तो पतंग लूट। भाग बोद्या साला, नहीं तो बार और कोई लूट लेलो। आ ले रे बोद्या, इकी जीजी ने रो, आ पतंग तो ई नंद्या का खेत में जार पड़गी। अब काई करां? अरे कराला काई रे, जाली कूदर ठा ल्यावला, वो नंद्यो कोई कलेक्टर थोड़ी छे। अरे ये काई बैंगन ठा ल्यावलो काई, बठीने देख वो थारो बाप खेत में ही खाट घाल सूतो छे। अगर बीने ध्यान पड़गो तो वो आपणी ऐसी तैसी करता भी 2 ही मिनट लगावलो। अरे यार, बिसना तावली अतरी फाटे क्यों छे? बी नंद्या ने तो नींद आ री छे, आपां छाने सीक जा ठा ल्यावला बी पतंग ने। ले चाल तू चाल। हे प्रभु। हे प्रभु। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बोद्या, ओ बोद्या, बोद्या। इकी माँ देऊंगा हल भाई, बोदू डार्लिंग तो खेलगो। बोद्या, ओए बोद्या। आ ले रे। बोद्या, बोद्या। अरे काई हुयो बोदू डार्लिंग? अरे हुयो जो तो पाछे बताऊंला। यार इठे आरे सारे कोई जानवर मरेड़ो दिखे, सड़ी सड़ी बास आ री छे, लाज परे चालां। अरे कैसा जानवर छे यार, वो तो मोजा मारी छी मोजा में। साला थारा बापा ने धोतो लेबो करे, धोता जोर आओ छे काई? अरे यार, बोदे यार, बावळो छे काई? साला यार, काई छे कि मारे कने एक ही जोड़ी छे मोजा की। और अगर यार आने भी धो ली तो फेर मैं पेरूं काई? अरे तो कोई जरूरी थोड़ी छे जूता पहरबा की, चपला पहर डोल लेबो करे। हूँ, थारे के भाई डोल्यूंला चपला में, साली लपोड़ अतरा दावा में चपला में डोलर मने कोई मन्नो थोड़ी छे। अरे तू तो गांठी मरेलो कोने, पण आकी बास सूं मैं जरूर मर जाऊंला। तू तो आने खोल रे परे बगा। ए बगा दिया रे साली लपोड़ी, 50 रुपए की आई छे एक ही जोड़ी, इयां ही खोलर बगा दूंला काई? 50 रुपया तू एक काम करजे, मैं स्कूल में चालूं जद मावळ कर ले लीजे। ले लिया रे यार, बैंगन ही कोन दे तू। आ ले, तने बास सूं ही प्रॉब्लम छे एक तो। अब कोन आणी की? हाँ यार, अब कम तो हुई छे। तू तो ये बता पतंग को काई करां? अरे पूंछड़ा में बड़गी पतंग। बार तो बार ई पतंग का चक्करा में मरतो मरतो बच्यो छूं। ओ तो मावली लुगाई का चूड़ा में जोर छो, जिसूं बचगो। नहीं, अब ताणी तो मावला दाग की तैयारी हो जाती। वे गिरे यार, भैंस की टांग एक तो तू यान की बावली बूझी, यान की बातां मत करबो करे। यार, थारे लुगाई तो छे ही कोनी, इयां ही लुगाई का चूड़ा में जोर कड़सूं आगो? अरे तो ब्याव ई जन्म में तो कोनी हुयोड़ो, मावलो काई छे गेला जन्म में ब्याव हुयोड़ो छो। अरे बा मावली लुगाई मावलो सूं 71 रुपया मोहब्बत करे छी। बा तो काई छे, बा कोई के साथ भाग गई छी, बीका गम में मरगो छो। की मात देऊं गाल, मारे तो थारी रामायण क्यों ही समझ में कोनी आई। मोहब्बत भी करे छी, अर मोहब्बत भी एक तरफिया, अर फेर भी भागी। अरे तो यार विष्णु, मोहब्बत ही मोहब्बत काई करेली, गेजे में पीसा भी होणा चाहिए। मैं काई छे कमाऊं तो छो कोनी, अर बीको पेट भरे कोनी छो, जिसु भागी। ले तू तो स्टैंड ओड़ी चाल, आपा तो स्टैंड ओड़ी लूटांला। नहीं, नहीं, पतंग तो आपा आई लूटांला। काई छे कि यार, ई पतंग के साथ खूब सारो मंजो आयो छे, अर मंजो भी अंडाधारी। इयां अड़ता ही पतंग काट देलो। सही बता यार विष्णु। अरे सही बता रियो छूं मैं यार, खुद मारी आंखें सु देख्यो छो। इकी मात देऊं गाल, पतंग तो अड़ीन छी अर ताणो अड़ीन छो, खूब लंबो ताणो छे। पण यार विष्णु, आपा इके मायने कियां चालां? वो नंदे सालो आके मायने करंट लगा मेले छे। अरे तो यार, हर चीज का भाई साहब जुगाड़ होता है। बी नंदिया ने डाले डाले चालबो आवे छे, एक तो आपा ने भी पत्ता पत्ता चालबो आवे छे। तू तो आजा मारी साथ ही। ले बोदू डार्लिंग, तू तो ई साइड जा, अर मैं ई साइड जाऊं छूं। जिंडे तन तार लागेड़े दिख्या वेगी, मन बुला लीजे। ले वो तावलो ले जा। अरे परे परे रीजे, सड़कना बाहर की जियां झटको आ जाए। बोदिया, ओ बोदिया, अरे भाग्या, ए लाग रिया तार, भाग्या, भाग्या। ए ले भाई, बल्ले, बल्ले। उगाड़ बहुत होगी। ले, छड़ अभी की मात देऊं गाल जो ठार भाग्या वहां। छड़, छड़, छड़। बोदू डार्लिंग यार, पतंग तो कड़ी दिख री कोनी। अब आ पतंग कड़े गायब होगी? आ लरी की जीजी ने रो, आज तो वास्तव में ही आपणी दशा ही खराब छे। बड़ी देख, आ पतंग तो ही बूली में खपगी। अब काई करां यार? तू एक काम करे नी बोदू डार्लिंग, ई बूली में चढ़ तार बी पतंग ने, आ बूलिया में अर पेड़ा में चढ़बा में यार तू ही एक्सपर्ट छे। चोखो तारूं छूं। अरे, इयां बता, भामाशाह भी चालू छे कोनी थाको? भामाशाह काई कर लो? अरे करूंला काई रे, काई ठीक यार, तू पेड़ बाड़ सु पड़ जाए, थारी हड्डी फड्डी टूट जाए, तो भामाशाह में इलाज करवा लेला, भैया तो कड़े पड़े जा आपणे कने। अरे साला, इयां काई बोल रियो छे? मुंडा में सु तो शुभ शुभ बोल। मैं तो काई कोनी चढ़ूं, तू ही जार चढ़ जा। अरे यार बोदू डार्लिंग, तू तो बुरो मान गो। अरे मजाक करी छो यार, तन तो ध्यान छे के मारू मजाकिया स्वभाव छे। यार तेरे इतनी सी मजाक की सहन कोनी वे। जा स्याणी बेटी छे, जा तार ल्या। मैं इंडे खड़ो खड़ो ध्यान राख रियो छूं बी नंदिया को। अरे तेरी माँ देऊं गाल, कड़े छड़ रे जा। हैं? क्या बड़ियो खेत में, क्या बड़ियो तू साला? पूरा जान ने ढीलो कर दियो। खड़ो। नन्हे काका, मावली कोई गलती कोनी छी, वो विष्णु। कर दे, कर दे विष्णु, कर दे, कर दे। ए, कर दे विष्णु, बता, बता जब की भी रेल बनाऊं, कर दे विष्णु, बता। अरे तेरी जीजी ने रो मरवा दिया। पिछड़ी आपने काई देखे थे, भाग ले बेटा, नहीं अब आपने भी जूत लागेला। नन्हे काका, वो तो भाग गो। तो भाग गो तो बीके पाती की चोट भी तू ही खा। नन्हे काका, मारी जिंदगी में भी कदे भी कोनी बड़ूंला थारे खेत में, बस मने एक बार छोड़ दे। अरे बड़वा लायक तो मैं तने छोड़ूंला जणा बड़ लोग। साला लैंगदा कड़े कड़े सु आ जाए जी। पतंग तारी ला, बड़ रहे थे बड़ा पतंगबाज। साला चल जा जी इंडे सु, दोबारा आगो तो जिंदा न गाड़ दूंला। अरे साला बाटी चोर, आज कांड आयो छे इंडे। अरे यार जीजा, ये तातो तो ही कियां आयो छे, मैं तो सकरात पेराबा ने आयो छूं। अच्छा, सकरात पेराबा ने आयो छे कांई? तो पेराओ ने फेर, देख रया कांई छो, मारे कन ज्यादा टाइम कोने। अरे यार जीजा, टाइम ताई बड़ो तू कोई ऑफिस में जाय लो, च्यारूं मेने रोतो ही डोल लो, जो पाछे डोल लीजे। अरे तने पूछ लूंला बैंगण का बीज कि पहली जाऊंला कि पाछे जाऊंला, तू तो जी काम आयो छो बो काम करे, मने ज्यादा ज्ञान मत दे। अरे लुगायो, थाको कांई सतनू चाहिए, थे कियां सूनी सूनी बैठी छो, इंडे तिया की बैठक में कोना ही गीत गाबा ने आई छो, गीत गाओ नहीं मैं एक ने ही नाश्तो कोन दूंला। अजी थे कर राखो थाका नाश्ता ने, मैं कोई नाश्ता की ओसी कोने, मैं तो मैं ही आए दिन घणो ही चटर मटर मंगार खाती रह जा। अच्छा। अरे माए राम प्यारी आछी सी के छे, कणा बार नाश्तो लेती टेम वाला अत्ती लांबी झोली वाट लेर आखे कि मारा पोता ताणी भी द्यो, मारी पोती ताणी भी घालो, मावली छोटकी बेटा की बू जापा में छे बी ताणी भी घालो। मंजू, समझा ले थारा आला कसम ने, नहीं मैं माजनो झाड़ता भी 2 ही मिनट लगाऊं छूं। मैं इंडे तू बुलाई छे एक जणा आई छा, कोई माकी बेइज्जती करवाबा ने को नहीं। अये बाली, तू आकी बातां ओड़ी ध्यान मत दे, आको तो सुभाव ही चड़ोकलो गो। ए तो थारे माले ही कांई, सब माले ही करता रे जे। अरे थाम कांई आओ छे जी यां? आयो गयो तो देखबो करो, थी हर टेम में ही चालू हो जाओ छो। वो तो थोड़ो घणो मारो बेवार छे, जणा ये लुगायां एक बार टोकबा में ही आ जाई छे, नहीं थाका बेवार सूं तो कोई गंडकड़ी भी कोन आवे। थारी माँ देऊं गाल, तू मारे तले तले ही कुण कुण सूं बेवार कर ली। देखा मने सबको नाम बता, जो मैं तने बताऊं कि कुण तो बेवार लायक छे और कुण बेवार लायक कोने। एक तो छे पत्तासी, पत्तासी तो मारी खास बेवारण छे। हाँ, पत्तासी तो बहुत सही लुगाई छे। बीका पीर आला भी बहुत बढ़िया आदमी छे और बीका सासर आला भी बढ़िया छे। बीका बींद सूं तो मारो भी बहुत तगड़ो बेवार छे। अरे एक छा नंदी, इन नंदी सूं भी मारो खूब बेवार छे। अरे थारी माँ देऊं गाल, नंदी की तो खैर कोई बात कोने, पण इकड़ा बींद नंदे सूं बेवार मत कर लीजे, बो सालो बहुत हरामी छे, चालता ही गोची घाले छे। अजी थाके तो एक बार घाल दियो गोची, मारा बींद ने ही बदनाम करवा के लाग रिया। बो तो बापड़ो आपको गैल आवे छे और गैल जाई छे। अरे नंदी, तू मने मत सिखावे, मैं पूरा गांव का ने जाणू छूं कि कुण तो गैल आवे छे और कुण गैल जाई छे। थे तो गीत गाओ। और पटेल, थारो कांई सतनू जरे, इंडे सकरात पेराबा ने आयो छे, खाट की मौज लेबा ने आयो छे? खाट की मौज तो थारे घरां ने ही ले ले तो। अरे भाई, समझा ले ई मूसळ ने, नहीं सकरात तो पेराऊंला कोने, अर ईके बंगड़ी पेरा जाऊंला। कत्ती देर होगी बकवास करे ही जा रियो छे। अरे लाडी, मैं तो कांई बकवास कोन कर रियो, मैं तो सांची खे रियो छूं, और सांची की सबके ही झाड़ लागे छे। तू तो सकरात पेरावे जणा तो पेरा दे, नहीं मैं तो गांव में जार पतंग लूट रियो छूं। लो खड़ा हो जी बाई जी, खड़ा हो। अर थे भी आ जाओ जी नणदोई जी, उन्ने आ जाओ। पीसा भी दियो। पीसा। अजी कांई पीसा पीसा लगा मेल्या छो, पीसा भी देला, सबर राखो चंदेक। पीसा दे पीसा, पीसा लिया बना मैं आशीर्वाद छोड़ बैंगण ही कोन द्यूं। अजी बैंगण तो अबार मैं थाने दे दूंली, कांई पीसा पीसा लगा मेल्या छो, एक बार की केड़ी समझ में कोन आवे कांई? जुआरी का रिप्या ही कोन दी तो मने। देला, जुआरी का भी देला, थे होश राखो। चप्पल तो यार साळाग्राम जी जोरदार ले रहा। जुआरी का पीसा अर। अजी अब बंद हो जाओ, नहीं अगर अब दोबारा जुआरी को नाम ले लिया चोक तो आ ई चप्पलां सूं टांट फोड़ दूंली। अरे क्यों फोड़ देली? जुआरी का पीसा तो सभी दे छे, पीसा देते तो। ते भैंस के टांग, कांई पीसा पीसा लगा मेल्यो छे, सालो पैंट उढ़ाई दिया, धोती कमीज दे दिया, चपला पहराई दिया, अब पीसा कांई बाकी रहेगा? अजी नहीं नहीं, धोती अर कमीजां सूं कांई कोन वे, जुआरी का रिप्या तो लागे ही ला, फेंटो और कमीज तो मरेड़ा ने ही उढ़ा दे छे। नणदोई, बाप कणा का आवणा थारा, अगर ऐ लखण रिया तो तन तो मरिया पाछी भी कोन उढ़ावां। दो जी, 10 रुपया दो जुआरी का। अजी 10 रुपया सूं कांई वेलो, 10 रुपया में तो देसाई को बंडल माचिस ही कोन आवे, कम सूं कम 20 रुपया तो दुआवो। अजी तो देसाई वाला की जरूरी थोड़ी छे, आज आज किसान वालो पी लीजो, किसान वालो आ जालो 10 रुपया में। ल्यो आ जाओ जी बाई जी, आगा ने आ जाओ जी, थाने भी उड़ा दूं। 10 को नोट दीजो जी। 10 रुपया चूड़ा का भी दियो। ल्यो भाई साहब, बैठो थे, मैं थां ताणी चाय बणा ले आऊं छूं। ले, आने भी मायने में ले जे। साला राख उड़ा दिया 10-10 रुपया की जुआरी कर रे। अरे जीजी रामा री, मैं तो तने सार रियो और तू इंडे बैठी बैठी पटलाया ठोक री छे। ले खड़ी हो, मारी साथ चाल। अरे बाप कणा का होना, कड़े लेर जाए लो मने? अर तू कड़े रोर आयो छे, सारा दिन हो गयो तने। अरे रोर कड़ा हो चोर, मैं तो पतंग लूट रियो छो। तू तो यां कर, खड़ी हो यार, मारी साथ चाल, मने पतंग दुआर ल्या। अरे तू कसा पतंग ल्यावे छे? बाप कणा गावणा सब पतंग ही छे। तू तो चंदे एक इंडे ही बैठ्यो रे, नाश्तो आबाळो छे। नाश्तो कड़े सूं आर छे? काई सूं ल्या रे छे? ये नाश्तो बड़गो पूंछड़ा में। रामा री, कां का नाश्ता कराओ छे, तू तो मने पतंग दुआ ल्या। अरे तो पतंग भी दुआ ल्याऊंली, पूतड़ा काटे, तू चंदे एक थ्यावस तो राख, मैं तो नाश्तो खार जाऊंली इंडे सूं। कत्ती देर होगी इंडे बैठी बैठी गळो फाड़ री छूं। अरे बना नाश्तो लिए ही चल जाऊंली कईं? अरे लियाओ भाई लियाओ, कुण ल्या री छो नाश्तो, जो खा पीर म्हे तो जावां। अरे भाया, नाश्तो कोई कोन ल्यावे। अगर तू नाश्ता का चक्कर में बैठो छे तो कांडे थारो टेम खराब कर रियो छे, जा थारे घरां ने। आ थाराली डोकरी गीत तो गाई कोने, अर आई जणा की ठाली पटलाया कर री छे। अगर ये गीत ही गाती तो मैं थारा ने नाश्तो ही काईं, थाने जिमाई देतो। ले डोकरी, कर ली नाश्तो, अब चलू कर ले, चाल मारी साथ ही। तो को ले चाल, इंडे गीत गा गार तो मैं मारो गळो बैठा ली, अर फेर भी बाप कणो गावणो कजी ठाली पटलाया कर री छी। अब ओजू कदी आऊं ही कोना के घरां ने। ला देख ले रे भाई, अति शानदार उड़ लिया पतंग, भलाई सूं ईंके माळे थे सारा घर का बैठ र आसमान की सैर कर जो। ए भाई साहब यार, काईं काईं बेच रिया छो? अरे सब चीज बेच रियो छूं, पतंग, डोर, मंजा वंजा, चरखी वरखी सब। बता तने काईं चाहिए? ए भाई साहब, मने तो पतंग चाहिए छी, मंजो चाहिए छो, डोर चाहिए छी। पतंग कत्ती चाहिए? पतंग तो एक 43 है। 15-15 रुपये की छे। ए भाई साहब यार, गई साल तो एक पतंग 3-3 रुपये में दिया था। गई साल तो फोकट में बिक्यो ली यार, अब के गई साल थोड़ी छे, तने ध्यान छे कत्ती महंगाई बढ़ गई। अरे तो यार पूरी महंगाई कोई थां माळे ही थोड़ी आगी यार, डायरेक्ट ही थे तो 315 माळे चेप दिया। अत्ता ता भी कोई चपच गई, ठीडा की लगाओ जणा तो तीन चार पतंग ले लूंला। 14 में तीन दे दूंला। 14 में तीन? नहीं, 14-14 लागला तीन का, 14 में तीन तो मुंडा में सूं निकल गई। अरे बाप कणा गावणा, वो तो बेजा महंगी पतंगा बेच रियो, तू तो कोई 2-2 रुपया ली ले ले आपणे तो। हैं, कत्ताली बताई? 2-2 वाली, 2-2 वाली। जीजी, दे साला के लात की। अरे जीजी काईं चोथ रळावली, जीजी को कुण चेप दी कोई? साली लपोट, 2 रुपया में पतंग तो आवे कोना, और पतंग की पूंछड़ी आवली, पूंछड़ी लिया जा। मुंड में पड़ रही पूंछड़ी रे। तू क्या करो तेरे? देख लियो कोने? मैं तो देख लियो, लेकिन मारी जीजी और आवली देखबा ताणी। अरे जीजी ने काईं, फेर थारा डोकरा ने भी दिखा लीजे। साली लपोट, पतंग देख रियो छे, कोई छोरी देख रियो छे जो सारा घर का ने दिखावलो। ये बताओ रे, लेणी छे कोन लेणी? लेणी छे तो बताओ, नी चालो इंडे सूं, भीड़ मत करो। अरे सींक लाग गई बाप कणा गावणा थारी पतंगा के, अत्ती महंगी पतंगा लेला काईं? ले चाल रे छोरा, तू तो लूट ही लीजे। ए जीजी, कड़े चाल रे, लूटबा का चक्कर में आधो दिन तो खराब कर दियो। तू तो मने पतंगा दुआ, पतंग लेर चालूंला। अरे बाबा जी, ले जाओ आराम से, क्यों ने पी पी कराओ तो इंडे। ए जीजी, बाबूजी तो ले जालो, तू तो पतंग दुआ मने। अरे तो पूतड़ा काटे, एक एक पतंग का ही 15-15 रुपया मांग रियो छे, अत्ता रुपया तो कोनी मारे कने। ओ, अबार तू रोजीना 25 रुपया की बीड़ी पी जाए छे, जणा तो कोनी के कि रुपया कोनी, पतंग तो फेर भी 15 की छे। रामा री, सकरात कोई रोजीना ही थोड़ी आवे छे, पतंग दुआ दे मने। तो को देख ले कुण सी ले चाम सु। भाई साहब, दिखा दियो यार पतंगी। अरे दिखाऊंला काईं यार, पड़ी चीज देख ले। ओ तो मंजो री और एरी पतंगा, हर तरीका को तो मंजो छे मारे कने। अच्छा। एक ओ तो डील को मंजो छे। अरे यार भाई साहब, मंजा भी थाकी जियां ढीला ही राखो छो काईं यार, कोई खींच को दिखाओ। अरे कोई थारा साथी सूं खींचण है, जणा डील को चाहिजे, खींच को हो रियो। खींच को चाहिजे तो और ले जा। अर ओ घोड़ी सूती मंजो छे, घोड़ी का बाळां को बण्योड़ो छे। ए यार, वो तो हाथ सूं ही टूट गो, इसो कांई गोबर कटली कांई पतंग है? अरे साली लपोड़, घोड़ी का पूंछ का बाळां सूं बण्योड़ो छे, बहुत खतरनाक मंजो छे। देख ले कुण सो चाईजे तने। भाई साहब यार, मंजा तो देख रिया छां म्हे, थे एक काम करो, बा बडोड़ी पतंग छे के, बा लियाओ, बा देखांला। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ले रा, देख ले बड़ी पतंग है। अजी भाई साहब, ईसूं बड़ी कोनी कांई? अरे ईसूं बड़ी म्हार कन तो कोनी, अगर तने ईसूं बड़ी पतंग चाईजे तो एक काम कर, थारी जीजी का घाघरा ने फाड़ बीकी बणा ले। अरे ओए दुकान वाला, बाप कणा गावड़ा या मुंडा में सोंट सोंट कांई बोल रियो छे? पूतड़ा काटे कर दांत तोड़ दूंली। अरे और कांई छे, तो सालो बात ही अणी कर रियो छे, बड़ी दिखा, बड़ी दिखा, म्हार कन ईसूं बड़ी छे ही कोनी। चोखो न छे तो थारी ऐसी तैसी करां, म्हाने थारा कन सूं पतंग लेणी ही कोनी। ला दे रे छोरा। जीजी, पतंग तो दो, मैं उड़ाऊंला कांई। अरे पूतड़ा काटे, मंजो तो मचकाई ले या, अरे पतंग लूट लीजे, घणी कट री छे चारी में ने। लूट लिया ये। देख ले, बचड़दे ही मंजा को जुगाड़ होगो, अर बी पूतड़ा काटे ने ध्यान भी कोनी पड़ियो। मंजा को तो होगो, पण पतंगा को तो कोनी होगे। ओए जीजी, पतंग कटरागी। अरे तो लूट लूट, देख रियो कांई, तो भाग बेगो सो लूट ले, नहीं बार और कोई अड़दा ले जाएलो।